इज्जत प्रतिष्ठा सब कुछ, निमन खाना पीना, दुनिया जहान घूमना, सभे के सामने कुछ धके कर लेना। मतलब कलाकारी रूप पर तो मजा मारते हुए लोग। हमहू लड़का रहे नु भैया, तो ऑर्केस्ट्रा देखे जाए नो तो हमरा बुझाए नो कि बाप रे बाप सब ही तवा जो लाइटवा देखावत है करता राजे नु बा टेलहड़वा पर लाइटवा लेके बैठा सन डालवा पर गैस सिलेंडर मन में ही चले कि रात भर लाइट देखाओ थे या दिन में लाइट बुता दे थे। बाकी अब जाके जब हम वो कला लाइन में ही आ गई तब पता चलल कि ना बस कलाकारी मंच तक सीमित बा। एकरा बाद वो अपना रास्ते, हम अपना रास्ते। एकरा बाद इरवा सबका मनोरंजन खातिर होला न तो सच बाकी जेने गरजे लवने बरसे न सब इजा रउआ लोग के मनोरंजन ला बा, रूम पर दूसरा बा। हाँ सनी भाई हमारा आरा के धरती से जय हो। हेलो आरा नाइट कोठी अनिल भैया कहाँ हैं? आए हैं बैठे हैं। अनिल भैया आइए आइए एक मिनट। आपका वीडियो कॉल पे हम आए हैं, तो नहीं आते पूछिए रोशन भाई और रोशन कोई आइए भाई आई ले जाइए। आ जाइए भाई, आ जाइए। नाइट कोठी नरेश उनका बेटा आए हुए हैं। अच्छा, वीर कुंवर सिंह के धरती बस। सनी भाई पहले तो है एगो माला दी। चैन काहे खुला बता? ए भाई चैन बंद करो पहले, चैन बंद करो। बुझाता किस कलर की चड्डी यहाँ के आलोक भाई हाजी, यहाँ के आलोक जी अरे पहले हो गई मंटू जी। अच्छा पैसा देवे के डरे रहे ननु भाग गई है। आई पैसा हमने के बंद हो गई। पैसा वैसा के चलते ननु भाग गई है ना जी आई है भैया आवत रे। ये महाराज तो हमारा हाथवा से मालवा रुआ काहे न लेनी। आई स्वीकार करी। चलिए बहुत बहुत धन्यवाद सनी भाई का बैठावल जाओ। वाह मित्र हलो मित्र हत मुरली मनोहर धरोहर धरमवा के ए जी धर्म के दिया ना बुताइल जाता। गीता के ज्ञान तीता लागत बलोगवा के रहिया अधर्म के सबका सोहाता। पाप बा सवार हार होत बा सच्चाई के, झूठे के लहरत बा सगरो पताखा। धर्म के बचाव जल्दी आवे विधाता।
सनी भाई बैठल जाओ बैठ जाता बैठी भैया। तब बिगड़े लगी कार्यक्रम भैया बैठी। हम मान के चला के हाथ में लोगो आइल बा तो तनी एहू लोग के कला दिखावे में आराम रही मनोरंजन भाई ओई जे कुर्सिया रख के बैठे जा नाचे के बन न तो नचनिया कचार दही। ई घूम के चैता हनु होश में बेटा प्रदुमन जी के गमछियो का ले लग तू ठीक बा। इहे मतलब है देखिए हमार धोतिया मत खोल के ले लिए अभी अभी नाना प्रकार के गीत संगीत चैता उता दुनिया भर के निमन निमन कलाकारी चैता के निमन निमन अंदाज प्रदुमन परदेसी ले रवा सब देखनी हमारा बुझाता कि चैता के आज तार फर्स्टे उठानी का दो ए सीजन के होती है। ऐसे तार चैता तनी कमजोर भइल हा चलो 2-4 दिन गइबा तब हटक खुल जाई ऐसे विशेष तारा का शिकायत डिमरलाइज ना करो चूंकि राग रसोई पागड़ी कभी कभी बन जाए बाकी एकरा पर तारा विशेष फोकस करे कोई कि चैता गावत तारा लेकिन तारा ढंग नहीं खे अभी उठा बुझाता कि बाप रे बाप चैता के रचैता जिंदा रहते तो इनकर चैतवा सुन के मर जैते बाप रे बाप ये रामा कोइले बात बुझाता कुछ महकता बसात हो ये रामा अरे चैता से यार रस टपके के चाहिए नचनिया के तारा कला पर हम खुश बनी बहुत सुंदर। इनकर काला यही जो लहंगा उठा के घुरमियावत लगली हा किस कलर की चटी पहनी हो? लइका भाई दुगो ऐसे नु बैठल बा से शुरू से घूमत घामत जब ऐसे आके लहंगा उठा के सम पर कूदली हनु तो ई डीप काला देखे के फिर में लगा हई लहर पानी छोड़ बुझात रहा से दोनों के दोनों धरती में मूरी ठेका दी है देखत रह सके मास्क पहले भी अकेला पूरा बहुत बड़का आदमी बनबो लोग तो लोग आगे चल के साइंटिस्ट बनबो पूरा काला देखे के फिर में रहे लोग काला माने कला जो हमने के कला दिखावे आई बनी जा कला देखे के फिर में लागल ले ए महाराज रौरा कहां चल तनी तू उठ जाओ आवो तू अपन काला देखावो। अखिलेश भैया को भी बैठे दिया अनिल भैया ये धरती पर हमनी के बनी जा इस सब के हुए वो जीव रूपी दुल्हन सबके बलमुआ पारे ओ के हवे जे बहुत सागर से तार देला ओकरे के असली भरतार कहल जाला ओकर नाम है भतार हनु भरतार ओरिजिनल नाम हो लेकिन हमनी के भोजपुरी में भतार कहिले तो सब केहू हमनी के अमानत है जा उनकर भगवान भेजले बारे धरती पर नरलीला करे खातिर समझी के एगो नाटक में रोल करे खातिर जय दिन सबकर समय हो जाई रोल समाप्त हो जाई तो जैसे ड्रामा में भीसिल मारा जाला तो पर्दा खिंचा जाला रोल समाप्त हो जाला बाद में पता चलेला मेडल दियाला कि केकर रोल कैसन रहल है जेकर खराब रहेला अगला नाटक में ओकरा के छाटिए दियाला रोल ठीक नहीं खेको तो हम अपनों के कहतनी परदेसी डार्लिंग तोहरो के कहतनी ज्योति तोहरो के कहतनी काहे कहतनी एकरा पीछे रीजन का बा ए पूछे ओई जाते जाते कि जाते पियावा सवाल करी रे आ ससुरा में बुरा हाल करी रे त जाते पियावा सवाल करी रे आ ससुरा में बुरा हाल करी रे पियावा सवाल करी रे
कि हई चोलिया खुलल कैसे चोली कवन हई पेने वाला चोली ना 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 हई शरीरिये चोली देखो एकरा के चोली कहल जाला चोला चोल चोला कहल जाला चोली कहल जाला ये शरीरिये की हाँ अरे कि हई चोलिया खुलल कैसे हई देहिया झूलल कैसे हमारी ओही ठैया लाल करी रे आ ससुरा में बुरा हाल करी रे आ जाके पिया सवाल करी रे आ ससुरा में बुरा हाल करी रे आदरणीय अनिल डॉक्टर साहब के परम मित्र बड़े भैया शत्रुघ्न सिंह जी के ओर से 500 रुपया पुरस्कार बा हमरा बड़े भैया अभिभावक की ओर से अनगिनत रुपया 100 टकिया पुरस्कार मिलल दिल से प्रणाम भगवान पद प्रतिष्ठा बना के राखस जहाँ रही राजा बन के राज करत रहे और क्या देखे भैया बैंजुआ बचा के हम जाए बैठी उ कहीं पूछी जाके जाते जाते पूछी अरे किस्सा बलीलावा जानत बारू आ भत्तरे के अमानत बारू आ तबो नहीं मानत बारू गछिए गछिए तानत आ तहार उठल बैठल काल करी रे तोरे उठल बैठल काल करी रे जाते सनी भाई की ओर से 100 रुपया पुरस्कार भगवान बना के राखस पद प्रतिष्ठा में 4 चांद लागत रहे। अच्छा अब जौना जलसा में आई बनी जौना अवसर